सारे बहन भाइयां नै हाथ जोड़ कर राम राम। बहू बेटी हो आशीर्वाद, बच्चों ढेर सारा प्यार बेटे। आज मैं एक ऐसी छोटी सी कहानी सुनाऊंगी भाई। एक दिन म्हारी दादी म्हारै सुनाया करती, वो याद आगी भाई। पर या सै शिक्षा की चीज है, क्योंकि इसका पहला हिंट ये है भाई, भाइयो, भतीजो, पोतो, बेटो, दो भाई हैं तम, कोई भी दो भाई न्यारे हो, न्यारे तो सब होया कर भाई, दो भाई न्यारे हो ना, तो एक अपने बुजुर्गां की बात मानियो, लुगाइयां नै बीच में मत लियो न्यारे होती हाण। धन संपत्ति के बंटवारे के साथ साथ बेट्यो, थारा आपस का प्रेम, इज्जत, मान सम्मान, वो भी बटेगा साथ में, ये ध्यान रखना। ये बड़े बुजुर्ग पागल ना थे बेटे, ये ऐसी ऐसी बात कहा करते, वो लोग ये बुझ्या ही नहीं करते के हो रहा है के नहीं। तो उसी पर एक छोटी कहानी सुनो, इसी बात पर देखो कति लागू। दो भाई भाई, माँ बाबू मर गए भाई, न्यारे होण लाग गए। छोटा भाई जो था वो थोड़ा सा सादा था, पूरा पागल नहीं पर सादा था। और बड़े का ब्याह भी हो रहा भाई। अब जब अलग होण लाग गए तो उनका दो चीज थी भाई, गरीब हिसाब किताब था। एक तो थी उन धोरै भैंस अर एक था कांबळ भाई। वो जाड्यां के वो जो करदे न, तो बड्डा भाई न्यारा करै है, सुन ल्यो इबे, अर गेल उसकी पत्नी बैठी है अर उसका पत्नी सै नी। तो वो के बोल्या भाई बड्डा, भाई रे भाई, आजा भैंस का बंटवारा कर लें भाई। बोला, भाई, एक भैंस बंटवारा क्यूकर होगा? वो सादा बोल्या। बोला, भाई, न्यू कर ले, पाछे की मैं ले लूँगा, आगे की तू ले ले, आप होगी भाई आधी आधी। बोला, अच्छा भाई। ये भाई नै के बेरा उस चालबाज का, तो भाई होगी। फेर बोला, कांबळ बांट ले भाई, आजा। बोला, बांट ले भाई। वो तो अपने बड्डे भाई की पूरी कदर करे, अर उसका लागण लाग रही पीछे तांगली बड्डे का, अक इब तो न्यू कर ले, वो लुगाई आला मामला। तो वो बोला, भाई, कांबळ की न्यू बांट ले, दिन का तो तेरा अर रात नै मेरा भाई। हो गए बंटवारे दोनों चीजां के। वो जो सादा भाई छोटड़ा भाई, आगे का हिस्सा है उसका तो भैंस का, भाई न्यार गेरै, बिनोले खळ, तूड़ी भेवै, पूरी खुशामद कर आगे की छका कर इसने बना दे टाट सी, और वो बैठ के दोनों जने अपना बाल्टी भर लिया मैं दूध की, समझे? तो भाई आगे बाल्टी भर लिया, वो उसने दूध भी ना दे, क्यों पाछे का हिस्सा उनका, उसका आगे का। हो गए कई दिन भाई उसका सादे का फिर भी सीळक। फिर जोकर कांबळ है, कांबळ दिन में तो वो हांडे जा उसने ठाए धरया रहो, दिन में के जरूरत उसकी। अर भाई रात नै उनका, और रात नै जड़ाया मरे। दोनों के हो गए ना काम, समझ में आई है ना? फिर वो रात नै जाड़ बाजती सुनी उसकी पड़ोस में किसे नै। तो आपस के भाइयां के दुर्व्यवहार में, गलत फैसला करण में दूसरे फायदा न उठाया करें। थी तो वा समझ की बात, क्योंकि वो बेईमाना कर रहा था। पर सुनो, वो जड़ाया मरे रात नै, पड़ोसी बोला, रे के बात सै, क्यूकर कांपै जाड़ी? भाई ओढ़ण नै, काका ओढ़ण नै कुछ भी कोन्या। बोले, हम न्यारे हो गए, एक कांबळ था म्हारा, मेरा वो दिन का बांटा आ रहा भाई का रात का। अर बोले, भैंस, एक भैंस न्यू आ रही है बाटे। बोले, अच्छा, डट, मैं बताऊंगा तन दो बात। जब ये भैंस नै कति न्यार मत गेरे दिन में, के हो गया, थोड़ा बहुत बगा दिए। जब ये धार काढ़ण लाग गए, अगले पायां का लाठी मारण लाग जाइए भैंस के। अर वो सादा बोल्या, जी मैं क्यूकर मारूंगा काका लाठी, भैंस तो फिर दूध ना देगी। बोल्या, वो तो काम करना है, वो फिर मैं बताऊंगा। बोल्या, अच्छा, अर कांबळ की उरै नै सुण, दिन में तेरा है ना? अक हाँ काका। जब न्यू हो ना, दिन छिपण नै हो रहा है, सांझ होगी, होण लाग रही है, बाल्टी में भे के धर दिए कंबल नै। दिन है, दिन में भेणा है, रात नै तो उनका है वो। ये दोनों बातें समझो तुम, देख कितनी दिमाग की कर राखी किसे नै। अर हमने सुन रखी है भाई अपनी दादियां धोरै, कितै और पढ़ी वाढ़ी नहीं है। तो वो बोल्या, वो तड़के उठ के न भाई लाग्गे धार काढण, बीर मरद वो बड्डे आले, छोटे आले नै ना तो वा छका राखी, कोई चून चान ना बाखर ना कुछ नहीं मिला राख्या। अर फेर वो लाग्गे पसाण उसनै बैठ के, वा पूछड़ पाछड़ मारे थी। बोले, रात म्हैंस पूछड़ मारे है के, भूखी है के? जिसा वो पावसी म्हैंस धार मारी उसमें बाल्टी में, उस सादे भाई नै अगले नै बड़ा बड़लठ मारण लाग गया म्हैंस के पायां के डंडे। वा म्हैंस उछल उछल पड़े, दूध ना दिए। बोला, रे तू लट्ठी क्यों मारे म्हैंस के? बोला, भाई, मेरी आधी म्हैंस, चाहे मैं अपनी का कुछ करूं, मैं थारे कन्या कुछ करूं हूं। दो पां मेरे आगे ना, दो थारे पाछे ना, आगे मेरा है, मेरी मर्जी। बोले, अच्छा रहे का। बाल्टी ठाकर इतनी रह गए। फेर होगी सांझ, बाल्टी में कंबल डूब रह्या, भाई दूध दे नहीं राख्या म्हैंस नै। अर फेर देखेंगे रात नै, वो गए अपने कंबल धोरै, वो कंबल बाल्टी में डूब्या पड़्या। बोले, अरे कंबल कित सै भाई? बोले, भाई, दिन में मन्नै डबोया था, इसमें धोणा है मन्नै यो। दिन में तो मेरा है, चाहे मैं कुछ करूं इसका भाई। रह गए लखांते दोनों, के ओढ़ रात नै। उसनै तो ऊँ भी जड़ा मरणा था, पर आज वो मारने थे उसनै। तो ये दोनों बात देख के अर भाई के और उस भाभी के होश उड़ गए। रै यू सादा बावला, इसका इतने दिमाग में बात कित तै आई। फेर वह तड़के फेर अपने धार काढण लाग गए हैं, फेर म्हैंस भूखी मरै है अर वो लागे काढण का रहे हैं, न्यार तो उन्नै थोड़ा बहुत घेर लिया, पर वो डंडे मारण लाग गया फेर म्हैंस के। उछल उछल पड़े म्हैंस। हट के छोड़ के बाल्टी। इसका मैन फेर यही है। बड्डा भाई बोल्या, अक भागवान, इब के करें? तुरत की ब्याही म्हैंस एक छटाक दूध नहीं दे रही, बता। बोल्या, न्यू कर उरे नै आ, मना ले इसनै हाथ पां जोड़ के नै। क्योंकि बात बात पर लुगाई की बूझी जा रही है। उसनै वो बुलाया, भाई रै कहाँ, तू न्यू क्यों कर रहा है? भाई न्यू कर ले। बोले, भाई मन्नै तो दूध मिलता ना, न्यार न्यार गेरूं, अर भाई कंबल कंबल का मारया मैं रात नै जड़ाया मरूं, मेरा तो कोई सी भी चीज ना काम आई। बोले, ओ भाई, तू मेरा छोटा भाई, मैं तेरा बड्डा भाई हूँ। भाई, न्यू कर ले, एक तड़के की खड़ी धार तै मेरी, अर सांझ आली भाई तेरी बाल्टी। न्यू ठीक सै? बोल्या, अरे, कत्ती ठीक सै न्यू तै। अर कंबल, कंबल एक दिन दिन का तेरा, रात नै मेरा, फेर एक दिन में मेरा, रात नै तेरा, न्यू कर लेंगे भाई। बोल्या, इब ठीक सै भाई कत्ती। तो मेरे बहन भाइयो, मन्नै या जात बताई है, अक बंटवारे भी करें हैं, एक सादे के साथ इसी तिसी न्यू करें। ये बाहर का नहीं बतावे, तो वो तो सारी जिंदगी न्यू पिटे जाए। और बाहर के न्यू बतानी, अक भाई गरीब मारा जा रहा है। तो इसका एक मैन यो है भाई, अलग से तो दुनिया बड़ी हुई है, ये तो सब होते आए, पर भाइयों का प्रेम रखियो, आदर सम्मान रखियो, बेशक न्यारे हो। अगर किसी की कोई भी औरत अच्छी बात कहती है तो उसकी सलाह ले सकते हो, और नहीं लुगाई से जैसी अच्छी सलाह नहीं दिया करती, सोया में एक आधी। हम सब इसी हो हैं, जाणो मेरे ही आ जा, मेरे आ जा, ये ध्यान रखना। ये बुजुर्ग म्हारे स्याणे, ये बड्डे, ये पागल थे के? लुगाइयां नै तो बेरा भी नहीं पाट्या करता, कुणबा अलग होण लाग रहा कुणबा। बस एक यही बात है, और ये सोचनी चाहिए। अरे इब तो घणे न्यारे होण की जरूरत ना रही, सब न्यारे पड़े हैं भाई। तो या कहाणी भाई किसे नै अच्छी लागी हो तो बताइयो, पर या म्हारी दादी और भी, म्हारी माँ और भी सब सुणाया करते इसनै। मेरे ख्याल में कदे या होगी किते न किते किताबां में। भाई, भैंस अर कंबळ, दो चीज थी उनके घर में, या सुणी भी सब नै सुणी पावैगी या। हम तो नान्हे नान्हे सुणन लाग गए थे भाई। तो भाई साहब, बहन भाइयां नै राम राम हाथ जोड़ के, और वे बहू बेटियों सदा सुखी रहो। कहानियाँ काल्पनिक भी होती हैं और वे सच्चाई भी होती हैं, ये हमारे बुजुर्ग ही जानते हैं। हमने जो देख्या वो तो हम सच्चाई लिखेंगे वे, इसमें तो हमने सुणी है दादी से। तो वे बच्चों, बताइयो दादी नै, सदा सुखी रहो बच्चों, सदा मौज लो बेटा।